हेलो जी, राम राम जी। भाई सारा ठीक हो तो भाई भगवान आई उम्मीद करां भाई सारा ही ठीक रहना चाहिए। तो जी मैं भी ठीक ठाक हाँ। तो जी तो थोड़ो तबीयत में सुधार है। तो जी झाड़ू पोछो सारो काम कर लियो मैं। और आज तो मैं कपड़ा भी धोया हा, तो आज मैं भाई थोड़ी जल्दी उठ गई ही। मोनू होवे तो थोड़ो बहुत काम में मोनू हाथ बटा दे है। तो भाई मोनू गयो कावड़ ल्याण ने, तो मोनू अर भाई और जा रहा है साथ में, तो वे डाक कावड़ ले गया होगे। तो मोनू कावड़ ल्याण ने गयो, तो फिर भाई मेरे अकेली ने फिर करनो पड़े इतनो काम है। तो 2 बजे हूँ फिर जी मैं जल्दी उठ गई, जल्दी उठ गई। फिर मैं साथ में तो मशीन चला दी और साथ में झाड़ू लगाण लागी। तो मेरा कपड़ा धुल्या बेहूँ पहले, इतने मेरी झाड़ू लागी, बाहर की झाड़ू लागी सारे। तो फिर मैंने कपड़ा निकाल के सुखा दिया, कपड़ा धुप गया है इतने। फिर दूसरा कपड़ा गेर गे ने और फिर मैं अंदर की झाड़ू लगा दी। मोनू पापा जी इतने प्याज काट दिया, टमाटर काट दिए। तो मैं सब्जी में बनाई ही दाल, तो दाल खातर इतने सामान मोनू पापा जी काट दियो। फिर मैं अंदर की झाड़ू लगा के फिर मैं दाल बनाई और दाल बना के फिर मैं रोटी बनाई। रोटी बना के फिर मोनू पापा जी तो दादी की रोटी देण चल गया और मैं फिर पोचो मारियो। तो मान लो भाई तकरीबन पूरो घर को काम हो गयो। और जी ऊपर रह रह्यो है, एक दो जगह कोई छोटो छोटो जालो सो रह्यो है, तो वो रह रह्यो है उतारनो। तो वो मैं देखूंगी भाई, आज शाम ने उतारूं या तड़के उतारूं, किम तो शाम ने याद को रवे। और दिन में जी के है कि छोटो छोटो जालो दिखे कोनी, रात ने नी लट्टू के चानणे में छोटो छोटो जालो भी दिख जावे है, तो सही उतरे। तो मैं शाम ने तारे करूँ हूँ जालो, हमेशा ही मैं शाम ने तारे करूँ हूँ। तो जी देखो, शाम ने तारूँ या कल तारूँ, तो फिर मैं तारूँगी जालो। अर ई फेर जी बादल सा करया है, धूप गई, तो ई देखो भाई, सामण लाग रह्यो है, कितनो भगवान बरसेगो, वो करेगो। तो ई बादल सो तो अड़्यो है, छाम होगी, तो कपड़ा तकरीबन मेरा एक आधा गिल्ला रहा है, बाकी कपड़ा मेरा सारा सूख गया। सलवार को बेल्ट बाल्टे और पैंटां के भी बेल्ट बाल्टे एक आधे वे मैल के रहे हैं। तो मैं तो सोची भी थोड़े से कपड़े हो गए मेरे मेरे है, और कपड़े धोण लग गई तो भाई इतना कपड़ा हो गया इकट्ठा, उल्टी वे ही तीन तणी भर गई। मैं सोची तो न्यू ही भाई थोड़े से कपड़े है, एक जोड़ी मोनू पापा जी के, भाई मोनू के और मेरे, और धोण लागी तो फिर भाई यो भी धो दूँ, यो भी धो दूँ, यूं करके और तीन तणी कपड़ा हो गया। तो इतना सारा ढेर सारा कपड़ा धोया भाई। और भाई कपड़ा धो गे और ईब खाई हाँ रोटी, तो रोटी राटी खा ली। तो भाई मैं भी खा ली रोटी और मोनू पापा जी भी खा ली, दादी की भी दिया आया। और जी के है कि आजकल मन्ने भूख बहुत कम लगे है, तो मैंने ये रोले करे है सारे, एक डेढ़ रोटी मैं मुश्किल ते खाऊं हूँ, तो फिर मैंने ये रोले करे है। न्यू कहे तू मान ले भाई रोटी कोन खावे, 2 बजे हूँ तेरे कमजोरी आ रही है। तो के है जी कि मेरे में बता रखियो है खून कम, तो 8 ग्राम कम खून है मेरे में। तो 2 बजे हूँ देखो ये आंख्यां का भी काला घेरा हो गया, और काम धंधो करूँ जद भी इतने शरीर मान ल्यो जमा ए हिम्मत सी को रहे, चुस्त सो रहे शरीर। तो भाई देखो, और बाकी भाई केले को जूस तो मैं कोन पीऊँ, वो तो केले को तो म्हारे मोनू पिया करे है, तो आप खातर ले आया करे वो केले तो। तो मैं अर मोनू को पापा जी तो पिए करां आम को जूस, तो इब तई तो भाई आम चालण लाग रहे है, तो आम को जूस पी लेवां बना के। और सुबह सुबह मंदिर हूँ आगे मैं दूसर चा कोन बनावां, तो उस टाइम मैं नींबू पानी बना ल्यूँ हूँ। तो एक बार तो सुबेरे उठ के पी लेवां हमें चा, तो फिर झाड़ू पोछो करके और फिर एक बार मंदिर जाई आवां नी, जब फिर नींबू पाणी बना ल्यां, तो एक बार फिर मैं नींबू पाणी पी लेवां। तो बे वजह मैं आजकल जी चा बिल्कुल कम कर राखी है, सिर्फ दो ही चा बनन लाग रही है म्हारे घर में। तो सुबह तो मैं एक कप चा लेऊंगी और दोपहर नै चा बनावेगा नी तो मैं आधी कप भी कम चा पीऊंगी। तो मैंने आजकल चा बिल्कुल ही कम कर राखी है और मोनू के पापा जी भी कम कर राखी है, क्योंकि रूटीन में दो ही चा बने है। जे कोई आ जा तो भाई चा वा तो बात ही दूसरी है, लेकिन मैं म्हारी खातर इतनी चा कोन बनावां, क्योंकि मैं ये चा कर राखी है कम। तो बै की जगह नींबू पाणी पी ल्यां और एक बार जूस पी ल्यां। तो बै में जी जूस तो किमे फायदो तो करेगो, चा के है अंदर ऊं कालजो फूके, फिर बाबा ते चा बिना रही जाई कोनी। तो जी आजकल फिलहाल तो कर राखी हाँ कम, और सर्दी आओगी जब फिर उल्टी चा ज़्यादा चालू हो जाएगी अदरक डाल के। अदरक आली चा को तो न्यारो ही टेस्ट आवे है। बारिश आवे नी, जद दिन यूं जी करन लाग जाए, जाणा आज तो अदरक होनी तो अदरक डाल के चा पीवां रे। और जी कोई कोई तो अदरक की चा पीवे कोनी, म्हारे चिंटू की सासू अदरक की चा पीवे कोनी, यूं कहे म्हाने अदरक की चा कोनी आच्छी लागे, तो वे अदरक की चा पीवे कोनी। और म्हारे चिंटू है, नीसू है, मैं हूँ, मोनू पापा जी है, मोनू है, तो म्हाने ज्यादा सूं अदरक की चाय अच्छी लागे, कड़क सी चाय बने नी, जो भाई कंठ सिकदा चाले, इसी चा बढ़िया लाग्या करे। तो सर्दी में भी इसी चा बनाया करां हाँ कि भाई कंठ सिकदा ही चाले। तो वा चा बनावां मैं जो कंठ जलदा चालेगा थोड़ा थोड़ा, तो वा चा ऊं के कंठ भी खुल जावे और पी के मस्त मजा आ जावे। तो जी मैं सर्दी में तो अदरक बिना चाय पीवां ही कोनी। अदरक हमेशा ही डालां, थोड़ी सी सर्दी चालू होई नी अर मैं अदरक लेणी चालू करी नी। और इब बरसात को मौसम होयो नी, उ दिन भी अदरक की चा ने जी करन लाग जाए है। तो इब बरसणियो तो देखो भाई, बादल तो कर लिया, अभी तक धूप कोनी निकाली है, बादल सा चोखा कर लिया। तो जी ढेर सारा कपड़ा धोया हूँ, फिर ढेर सारा कपड़ा सारा समेटना और जो प्रेस का है वे अलग निकालना, उनका प्रेस करनी। तो देखूंगी टाइम लाग्यो तो आज प्रेस करूंगी, नी फिर मैं कल करूंगी। कल काम करके, कल कपड़ा कोन धोना तो कल ही करूंगी भई, आज कोन करूँ प्रेस मैं, तो मैं तड़के प्रेस करूंगी। तो प्रेस के कपड़े मैं अलग समेट के छोड़ दूंगी एक बार, और जो बिना प्रेस का है वे समेट के अलमारी में लगा दूंगी। तो वो काम भी मेरो कंप्लीट हो जाएगो। तो एक बार फिलहाल मेरे कपड़े मैं बताण ला रही आपने, थोड़े गिल्ले है, तो एक बार मैं समेटूँ कोनी, कपड़े सूख जाएंगे नी तो फिर मैं सारे कपड़्यां की तह करके छोड़ दूंगी। और के है जी, न्यू बखेरनो मन्ने कोनी पसंद कोनी, इतनी तबीयत डाउन रवे नी तो भी भाई मान लो एक साफ सफाई होई और एक भाई मेरो मन सो कोन मानने, मैं जो काम करूँगी वो मैं सफाई ही करूँगी। साफ सफाई को बहुत ज़्यादा वो है मन्ने, शौक है मन्ने। कोई चीज़ भी यूँ खिंडी मिंडी पसंद कोनी आवे भाई। ये सोफे पर कोई चीज़ रख दे नी तो मैं आन रोला करे करूँ, मैं यूँ कहे करूँ, ये बैठन खातर है भाई, कोई चीज़ रखन खातर कोनी। तो इन मोनू ने के आदत है कि कोई भी मान लो कपड़ो निकालेगो तो सोफे पर गेर देगो, कोई चीज होवेगी हाथ का में तो वा सोफे पर गेर देगो। तो फिर मैं इन्ने रोले करूंगी, भाई तम सोफे पे क्यों गेरे करो हो? तो मन्ने जी कम सुहावे है। इतनी तबीयत खराब रवे नी तो भी मान लो मैं फिर भी जोटे मार मार के मैं लगी रहूँ हूँ। आज इस कमरे में थोड़ो वो दिख्यो तो वो कर दियो, भाई इस कमरे में दिख्यो तो थोड़ो बहुत वो कर दियो। और एक जी में जूता को रैंक हो म्हारे तो वो टूट गयो, तो बै को कोई समाधान करनो। मैं मोनू पापा जी ने कहे ही, तो मोनू पापा जी कहो थे देखांगे इसने कुकर ठीक करां, तो वो ठीक नी होयो। तो भाई जूता चप्पल धरण आली तो समस्या ही है, बहुत ज़्यादा जूता चप्पल इकट्ठा हो रहा है, पूरो रैंक भर्यो हो जूता चप्पलां को, तो वो थोड़ो सो टूट गयो। टूट गयो तो इब जी ठीक तो देखो बिन करनो ही पड़ेगो। तो ठीक करांगे। और भाई मोनू और गए डाक ल्याण नै, तो भाई भोलो बाबो उनकी मनोकामना पूरी करे, जो भी बच्चा गया है। अर भाई जो भी बच्चा आपकी मन्नत मांगे तो भोलो बाबो उननै पूरी करेगो। भाई सच में ही कोई सच्चे दिलूं वो करे तो सच में ही भाई मैं मंदिर में जाण लागी हूँ जद बाद में इब मन्नै चक्कर आए नै मन्नै कम से कम 8-9 महीना हो गया। तो इब मान लो मेरो इतनो भय कोन रह्यो भाई, अकेली घरे छोड़ राखी हाँ तो वा पड़ जेगी, तो वा टेंशन थोड़ी सी कम हो रही है, क्योंकि 8-9 महीना हो गया मन्नै मंदिर जांदे नै तो मन्नै भाई 1 साल तै ऊपर हो गया। तो चक्कर बंद होया नै भी मेरा 8-9 महीना हो गया, नहीं तो फिर इस वजह हूँ भाई इनका मोनू पापा के घर भी कम टेंशन होवे, क्योंकि ये बाहर जावे तो इनका न्यू कोन रहो भाई या पीछे हूँ पड़ जेगी, भाई ठीक है आपको काम करे है कर लेगी। तो जी इब या बात हो रही है, आपां मानां कोनी, मानां अगर है तो सारी चीज है, नहीं मानां तो कुछ भी कोनी। एक विश्वास है, जो विश्वास अंदर में है तो सब कुछ सही हो जाएगो। अर आपां विश्वास नहीं करां तो चाहे नै आपां मंदिर में क्यों कड़े ही चल्या जावां, तो वा मान लो कदे भी उसकी वो कोनी होवे। और श्रद्धा विश्वास होवे तो भाई भगवान जी सबकी सुणे है, इसी बात कोनी। तो जी अपणा मंदिर जाई आवां, दर्शन करी आवां। देखो कोई बुरी चीज तो करण कोन लाग रहा। और भाई जानवरां नै दाणा डाली आवां और चींटियां नै दलियो और थोड़ी सी शक्कर मिला के वो डाली आवां, तो वो भी दोनों काम मंदिर में ही हो जाए है। क्यों बड़े चींटियां भी निकले है और ऊपर मान लो चूतरो बणा राख्यो है तो जानवरां नै दाणा बड़े डाल देवां, तो भाई घरे हूँ थोड़ो बहुत पुण्य धर्म तो निकले ही है। और देखो जी गौशाला रवावे तो बी में भी रोटियां नी बच रही हो, कम हो तो रोटी भी कुत्तां नै डालां तो मैं आटो घाल के आया करां हाँ। मैं आटो पिसावां नी, जक दिन गऊआं खातर मैं न्यारो आटो पिसवाया करां हाँ। तो वो फिर मैं गऊ आला आवे नी, जो थोड़ो थोड़ो आटो बेमू रोज डाल देवां हाँ मैं। तो भाई जिसो होवे इसो तो देखो पुण्य धर्म करण लाग रहा हाँ। अर भाई पुण्य धर्म लगा ल्यो भाई, इतनो इतनो बीमार आदमी हो गए ना ठीक हो जाए है। तो भाई किमी तो मान ले आगे अड़्यो ही है भाई, जो मैं कहेंगी बुरो कोन सोचण लाग रहे भाई। आयड़ी छोरी को भी मान आदर करां हाँ, और भी भाई घर में अपणे कोई मेहमान आ जाए तो आपां आच्छी आओ बैठ देवां। तो भाई किंगी दुआ लगा ल्यो, बच्चों की दुआ लगा ल्यो भाई। मैं बच्चा नै भी कोन धमकाया करूँ हूँ, बच्चा आवे तो कोई चीज पड़ी हो तो मैं बच्चा नै भी दे आऊँ। नैनू पुली आजकल तो स्कूल जावे तो वे कम कर राख्यो आणो, तो नहीं तो वे आवे तो कोई चीज पड़ी हो तो मैं उन बच्चा नै भी देऊँ। क्यों भाई लगाव सो हो जावे थोड़ो बच्चा भी, वे बच्चा खेले नी तो वे आपका सा लागण लाग जावे सच में ही। तो नैनू पुली अर सू वे उरे खेले नी तो उनके प्रति भी ज्यादा ही वो हो जाए है भाई, ये बच्चा तो जाणे अपणा ही है, या बात हो जाए है। तो कोई चीज हो तो मैं उन बच्चा नै भी जरूर देऊंगी। के है जी, आपणो किमी कोनी, आपां कुण देणिया हाँ, भगवान को देड़ो है आपां नै जो कुछ भी है। कोई चीज पर घमंड नहीं करनो चाहिए, आपणी कोई भी चीज कोनी जी। वा बात है भगवान की करनी है। और जो कुछ भी भाई किसे की दिक्कत हो जाए और हो जाए तो आपां न्यू कह देवां वो न्यू करियो जो न्यू होगो। देखो जी ये बात गलत है। मान लो जो भगवान ने लिख राख्यो है नी, बीने कोई भी कोन टाल सके। और आपां कोई चीज देणिया कोनी, ऊपर आलो भगवान है, यो आपां ने देवेगो तो आपां भाई बच्चा ने लगा ल्यो, बड़ा ने लगा ल्यो, किसे ने दे सकां हाँ। जे ऊपर आलो ने देगो तो आपां बाने कड़े ऊं देवांगा, तो आपणो कुछ भी कोनी। यो सोच के चालो, आपणो कुछ भी कोनी है, तो सब कुछ चीज परमात्मा की है, वे परमात्मा की देन है। मैं तो याही बात मानूं। तो जी घमंड के चीज को है? घमंड तो इंसान ने करनो ही ना चाहिए। घमंड तो कह्या करे है के राजा रावणा को ही कोन चाल्यो, रावण में भी घणो ही अभिमान हो, तो बेंगे कारण ही रावण मार्यो गयो। तो भाई रावण आपकी अकड़ दिखाई, तो बैंगे कारण है भाई रावण मार्यो गयो नी, रावण भी कोन मारे जावा रे। तो याही बात है जी, के चीज की मरोड़ है, कुछ भी कोनी। तो आपके हंसी खुशी मिलजुल के रहणो चाहिए सबने। अर भाई आप में होवै सो पुन धर्म कर दे तो ठीक है। तो भाई मोनू तो इब जी सो तो कम टिक रियो है, क्यों पहली बार गयो है मोनू, तो भाई यूं सोच सो तो हो ही जावे है। और पहले तो जी मैं भाई सोची ही भाई घरे भजन गुआ दूंगी मैं, जितने मोनू और कावड़ लेके आ जाएगे। तो फिर जी के होयो भाई, म्हारे पड़ोस में भाई आओ जाओ भी है बांग सागे, अर भाई म्हारो पड़ोस भी है, तो भाई बैंगो भाई चलदो रह्यो। तो देखो जी मेरी आत्मा कोन मांगी भाई, नहीं होवे नी, बीने ई बात को एहसास होवे है। आज मेरे नाम लेण ने भी कोनी, तो मेरे बा बात मेरे फील होवे है। मान ले भाई आज बैंग सेती बणी है, तो भाई पहले बा मेरे सेती बणी, तो मान लो भाई मेरे तो नाम लेण ने ही कोन रह्यो, लेकिन बींगे भाई बेचारी के एक भाई और है, अर भाई बी भाई के भी बच्चा है। तो जी फिर मेरी आत्मा मांगी कोनी भाई भजन गुआण ने, क्योंकि भाई यूं कह्या करे है के आपके लागे नी बीने बेरो पटे जी। तो बा बात है भाई, उर तो मर्ज खाए बैठ्या हाँ, जद भाई बेरो है भाई दुख के चीज होवे, अर भाई को दुख कितो मोटो होवे है। तो जी ए बात की खातर फिर मैं भजन कोन गुआऊं, क्योंकि मेरी आत्मा कोन मांगी। भाई मन्ने कोई कुछ भी कहो, लेकिन मेरे मन में मान लो मेरी आत्मा में नी होगो भाई ना भाई, पड़ोस में इसो काम हो रियो है तो फिर भाई थोड़ो सो देखो शोभा कोन देवे। और जे बेचारी को ठीक ठाक रहवा र वो भाई, तो आपा भजन गुआवां और खूब रंग चाव लगावां और सारा ने बास बगड़गा ने बुला के ने आपा कीर्तन करवावां। अरे जितने मोनू कावड़ लेके आवा अर इतने ही दिन कीर्तन कराऊं। अरे फिर लेकिन या कहानी होने बाद में जी मेरी आत्मा कोन मानी, तो जी मैं ई भजन कोन करवाऊं। भाई जो भी मेरे हूँ जुड़ेगो, इसो मंदिर में मान लो कावड़िया कावड़ ले गया होगा, उस दिन मंदिर में दान कर देवांगा आपा। अपना जाए ने बा बात है 100 जुड़ो चाहे ना अपना 1000 जुड़ो, तो वे फिर आपा मंदिर में दान कर देंगा। तो जी ए खातर मैं भजन कोन करण लाग रही, नहीं तो मैं घरे कीर्तन कराऊं। और तो ये मेरी आत्मा कोन मांगे भाई, मैं कोनी करवाऊं। तो ठीक है जी, भोलो बाबो खुश रहे और बांगी टाबरां की सफर अच्छो रहे, और भाई जो भी मनोकामना लेके गए है बेचारां की पूरी करे। तो भाई करणियो तो भोलो बाबो ही है, और अपना हाथ में तो के है जी, कुछ भी कोनी। तो ईब जी मैं थोड़ी सी देर कर लूँ रेस्ट, और सोऊं तो कोनी, फिर मैंने कपड़ा समेटना है, तो मैं सोऊं तो कोनी, प्रेस का अलग निकाल दूंगी और सारा की तह लगा के धर दूंगी। तो इब सोऊं तो हूँ कोनी, फिर एक बार थोड़े बहुत गिल्ले रह रहे हैं, तो पड़े हैं कपड़े, तो मैं थोड़ी सी देर कर लूँ रेस्ट। रेस्ट करने बाद में फिर मैं कपड़ा सुखाऊंगी, और मोनू पापा जी आ जाएगा, तो मैंगो शेक बनावांगा, तो फिर मैं पीवांगे शेक। तो जी मैं कर लूँ थोड़ी बार आराम। तो जी मैं रोटी बनाने लग गई। तो सब्जी में भाई सुबह दाल बनाई, तो दाल रखी है। मारे मोनू पापा ही है, इब तो रोटी खानी है, तो रोटी खानी है। तो भाई आज मोनू तो कल कावड़ लेण चल गए, तो भाई मोनू बिना मन कोन लाग रियो बिल्कुल भी। घर सुनो सुनो हो रियो है मोनू बिना, तो जी बिल्कुल ही मन कोन लाग रियो। तो के करा, दो जना रह गया। और फिर भाई जी कोन लागे घर में, कोई टाबर नी, कोई और नी, तो के करा जी, ना टाइम पास होवे। तो इब रोटी बना के, किटली में पड़्यो है दूध, लेके आए हाँ इबे। तो रोटी बना के फिर यो दूध गरम करांगे। तो जी बस आज को काम इतनो ही है, दूध गरम करनो रह रह्यो है और सारो काम हो रह्यो ही है। और ना भाई छोटा टाबर जद सब दिन भाई वो बात भी कोनी भाई कूट लो काट लो खिंड ज्या घर में, तो वा बात भी कोनी। सुबह ही झाड़ू पोछा करया है, बाद में कड़ भी कुछ भी कोनी होवे म्हारे। मोनू होवे जद भी शाम ने कोन मारे करा हाँ झाड़ू झूड़ू, और आज भी मैं कोन मारी भाई। तो जी मैं ये बना दूंगी फटाफट रोटी। तो भाई आज के ब्लॉग में जी इतनो ही, और सारा लाइक करियो, कमेंट करियो, शेयर करियो, और चैनल ने सब्सक्राइब नहीं कर रखियो तो जी चैनल ने जरूर जरूर सब्सक्राइब करया करो, और वीडियो ने स्किप करके ना देखा करो। आज भाई शेयर भी करया करो, और एक जी कमेंट करया करो भाई आपने म्हारी वीडियो पसंद आवे कोनी आवे। भाई आप कोई बात कहना चाहो, म्हाने कोई बात पूछना चाहो तो जी कमेंट करया करो जरूर जरूर। भाई म्हाने भी बेरो पटे भाई म्हारी वीडियो पसंद आवे कोनी आवे। तो जी म्हारी तरफ हूँ सबने राम।